नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तब बहुत इंतजार करत हो हम आप लोग नाच के मलकिनी वीडियो गाना के, जो कि कुछ मिनट बाद ही रिलीज होके वाला बा। लेकिन आप सबके बता दी कि गाना रिलीज होके से पहले ही एगो बहुत ही कमाल के रिकॉर्ड बना देले बा, जो कि खेसारी लाल यादव जी के डिमांड पर बनल बा। जी हाँ, खेसारी लाल यादव जी जब नाच के मलकिनी गाने के टीजर आए रहे उस समय वो लाइव आए रहे और कहले रहे कि ई जो टीजर बा ए पर आप लोगन के एगो रिकॉर्ड बनाए के बा गाना रिलीज होके से पहले, जोन रिकॉर्ड बा 1 मिलियन व्यू के टीजर पर। जी हाँ, तो आज गाना रिलीज होके से पहले आप लोग वो रिकॉर्ड बना देले बानी। 2 दिन में 1 मिलियन व्यू ई गाना के कंप्लीट हो चुकल बा, जो कि टीजर बा। और साथ में 70,000 लाइक, 10,000 कमेंट भी आ चुकल बा। आप लोग सामने स्क्रीनशॉट देख ही सकतानी। बाकी तैयार रही 10:45 पर खेसारी लाल यादव जी लाइव आई हैं। गाना के आप सबके बीच में लॉन्च करिए और कुछ आप लोगों से बात भी करिए चैट द्वारा। बाकी 11 बजे आप लोगों के बीच में फुल वीडियो सॉन्ग आ जाई सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर। तो के खूब प्यार आशीर्वाद देवे के बा और एगो बड़ा रिकॉर्ड बनाए के बा। यूट्यूब के आज आधा घंटा में हैंग कर देवे के बा। जी हाँ, आधा घंटा के मतलब समझता नहीं कि आधा घंटा में 4 लाख से प्लस व्यू आ जाए के चाहिए, ताकि जो यूट्यूब के सिस्टम बा वो करीब 4 लाख व्यू पर जाके ही अटक जाला, हैंग हो जाला। तो आप लोगन के आधा घंटा के अंदर ही वो 4 लाख व्यू कंप्लीट करे के बाद इतना ज़्यादा पावर दिखाए के बाद, तो ज़्यादा से ज़्यादा बना रही और आज खूब प्यार आशीर्वाद देने के बाद देखा तानी आज आप लोग कौन नया रिकॉर्ड बनाओ तानी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के गाना के साथ मिलके। तो अभी खातिर रहते हैं, मिलम अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।